जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त अभी शाम के 6 बज के 4 मिनट हो गए हवय, है ना। अउ हमर से मिले आए हमन के सब्सक्राइबर अउ यूट्यूबर भी है दीदी, है ना, तेन मिले आए अउ चाय पानी हो गए हमन के। अब एमन जाबो कहथे तो सोचे थोड़ा सा वीडियो बना लेथन, है ना। तो दीदी, आपका ये चैनल के नाम बता देवा। हाँ संगवारी हो, मोर चैनल के नाम है जगत फैमिली सीजी ब्लॉग। अउ संगवारी हो, सपोर्ट करहू, है ना। हाँ, मया दुलार बनाए रखिहा। जितना झन मोर सब्सक्राइबर है ना, सब जाके दीदी के चैनल ला देखिहा, है ना। अउ मैं चैनल के लिंक भी डाल दूँ। अउ मस्त छत्तीसगढ़ी वीडियो बनाथे। मैं अभी तक तो देखे नहीं हूँ, आज कमेंट आ रहिस हे ना, त दीदी आइस हे त बताइस हे, त महूँ जाके देखहूँ अउ आप मन भी देखिहा। अउ मया दुलार अउ सपोर्ट सब झन बनाए रखिहा, है ना। अउ ये दीदी के बेटी, एक झन बेटा भी हवय। दीदी के चैनल में जाहा त सब झन देखे बर मिल जाही आप मन ला, अइसे तो, है ना। अउ संगवारी हो, दीदी के चैनल ह बहुत अच्छा लगे, मतलब एकरे चैनल ला देख के ना मैं अपन चैनल ला स्टार्ट करे हूँ। ए दीदी, काव्या सीजी ब्लॉग अउ संतोषी दीदी चैनल ला, अउ मोला मस्त लगथे। अउ ना मोर परिवार के मन भी देखथे, अच्छा लगथे। अउ मन बोलथे कहाँ से मतलब चैनल स्टार्ट करे, मतलब कैसे मन में आइस के, तो मैं दीदी के चैनल ला ही देख के ना मतलब यूट्यूब वीडियो स्टार्ट करे हूँ। बहुत अच्छा लगथे। कब से मिलना चाहत रहे हूँ, बहुत दिन से, लेकिन आज मौका मिलिस हे, वो बहुत अच्छा लगथे। देख, बेचारी जानत नहीं, फिर भी पूछत पूछत, एड्रेस भी पता नहीं, फिर भी पूछत पूछत आ गए, है ना। त मया दुलार बनाए रखिहा अउ दीदी ला अच्छा से सपोर्ट करिहा। जितना भी मोर सब्सक्राइबर है, सब जाके एखर चैनल ला देखिहा, है ना। त मैं लिंक डाल दूँ, ठीक। अब बाद में मिलथन आप मन से। खुला दरवाजा है, अब ओतके कहिके मैं अपन वाणी ला विराम देत हवं। फोटो खींचा। संगवारी हो, हमन के सब्सक्राइबर आइस हे, तेन मन चल दिस मिल के, अउ पापा गे रिहिस हे, मच्छर चाबत हे, मार्केट गे रिहिस हे। त ये दे लेके आए हवय कल बर करसी, कल काबर के 22 तारीख के हवय, है ना, अक्ती हवय, तेखर बर अउ सब्जी वगैरह लेके आए हवय। तो संगवारी हो, देखा कितना सारा बतर कीरा कथे ना, फिलफिली, हाँ, फिलफिली जानथन हमन ज्यादा। तो ये देखा तो कैसे उड़ाए लगिस। ए मोबाइल में देखबे ना तो कैसे ओखर धुआं छोड़ छोड़ के जात तैसे लगत हे। दिखत हे भाई। दे नहीं, ऐसे ऐसे जात हे तो धुआं छोड़त तैसना। देखा तो कतका कन उड़ाए लगिस। जब पानी गिरथे ना तभे स्टार्ट होथे हा, लेकिन अभी बादर करे करे हे ना, तेखर कारण बाप रे कितना कन हे, देख तो दे। देती बर उड़ात हे, लेकिन अब मोबाइल में इतना अच्छा से नहीं दिख पावत हे। कहाँ ले? अच्छा, वो करा हे, वो देख तो दे। अभी आषाढ़ ह लगे नहीं हे, अक्ती ह होए नहीं हे, अउ बतर कीरा शुरू हो गए। भाग परी। तो किसान भाई मन कल खातू अउ एक मुठा धान, एक झउहा खातू घुरवा के अउ एक मुठा धान धर के काल किसान भाई मन अपन अपन खेत म जाही, काल बाउक करे बर, अक्ती के दिन बाउक करथे, तेन ला शुभ माने जाथे। अउ यही ह ओकर लक्षण हे, देखावत हे तुंहर मामी ह, बतर कीरा। त खेती किसानी ह लखिया गे, अक्ती होइस त किसानी के दिन शुरू हो गे। अउ तीन नल खुल गे हे, अम्मा भरत हे पानी। सुबह भी खुले रहिस, लेकिन हमला पता नहीं रहिस हे। चालू करके देखिस मशीन ला ना, तब पानी निकलिस हे। बेरा म खुले रहिस जी। हाँ। बेरा म खुलिस हे 11 बजे। तो चला, अब मैं हा खाना पीना के भी तैयारी करत हूँ। बर्तन मन के रखा हे, अब परी के चलत हे चरखा, है ना, मशीन। मोर पिरात हे बहुत ज्यादा दांत, है ना, ए साइड, हाँ, ए साइड पिरात हे, मसूड़ा हो गए हे त बहुत ज्यादा कल के दर्द देत हे, है ना। त दो तीन बार तो कोलगेट ला दबाए दबाए रहे हूँ। और अभी ऐसे आज तोर मामा ल कहे ना, मैडम करा चल देबे, जेखर करा मैं दिखाता तेखर करा, ओला बोलबे, वो दवाई दे देही, लेकिन वो भूल गिस हवय, है ना। अउ अब फिर मैं हा हो गई, ओही में रख दन तो डॉल हाउस में। अब मैं हा वो बगरंडा किया ला हे दतवन, तेला करूँ, ओखर से थोड़ा ठीक होथे ना। दवाई गोली तो खा नहीं सकों मैं हा। तो चल, अब बाद में मिलथन, है ना। तो संगवारी हो, अभी सुबह के टाइम हो गए हेवय, है ना। अउ पापा ह कल के मटकी ले आ रहिस हे, आज 22 तारीख हेवय, है ना। तो 22 तारीख अउ अब 22 अप्रैल मतलब, है ना। अउ आज हवय अक्ती, है ना, त आज भोलेनाथ म ए मटकी ला रखे बर छेदा करत हे ओमेन ला, त रुई डाल के ओला रखही, पूरा एक महीना ले रखही, है ना। अउ एती बर बैठे हे चाचा, नंदू चाचा अउ अम्मा, है ना। त अभी पापा ओला छेदा कर लिही, ओकर बाद फिर आगे आप मन ला देखे ल मिलही कि ओला कइसे रखही मंदिर म, है ना। संगवारी हो, अभी 8 बजने वाला है, 4 नहीं, 6 मिनट बाकी है बस, है ना। और आज मैं नाश्ता पानी नहीं बनाया हूँ, चाय बनाया हूँ। चाय बना के मैं अम्मा पी लिए हन, है ना। और दाल चढ़ा दिए हूँ, और आलू और भिंडी, भिंडी तो पहले से कटा गए हवय, आलू काट लेथव और खाना बनाहूँ सीधा अब। और दीदी मन भी आज आत हवय, तो चिंटू के फरमाइश है दाल और लाइन वाले आलू, है ना, तो वही ला मैं बनात हवं। तो चल अब काट लेथव, ओकर बाद फिर आप से मिलहूँ, है ना। तो संगवारी हो, एती बर पापा नहा धो डलिस अउ मटकी म पानी भर के नीचे रुई डाल दिस, आप मन देख सकत हवा, दिखत हवा। अउ एती स्टैंड ला रख दिए हे, हर साल अइसने अक्ती के दिन रखथे एदे, है ना, एक महीना ले पूरा रखही। ते एदे रखा गे मटकी ह। अउ एती पापा पूजा कर डाले रहिस हे, लेकिन ओखर वीडियो बना नहीं पाए रहे हूँ, काबर के मैं खाना बनात रहे हूँ एखर बर। त एती बर तुहर मामा पूजा करत हेवय रोज की तरह आज भी, लेकिन आज अक्ती हेवय त आज चावल, सफेद चावल महादेव म चढ़ाही, फूल अउ मटकी म पानी भर के रखे है ना। अब शाम को तहाँ फिर 4 बजे कस ओ मटकी ला पानी जेन बचे रही एक्स्ट्रा ना, तेला डाल दिही फूल उल म, अउ ओखर बाद फिर मटकी ला फिर अइसने खाली रख दिही। तहाँ दूसरा दिन फिर मटकी म पानी भर के रख दिही, है ना। त एती बर महादेव म फूल चावल वगैरह चढ़ा लिस, तुहर मामा पूजा करत हे अब। अउ आगे आप मन वीडियो म बने रहा। तो संगवारी हो, ये दे, मोर पूरा चिंटू ल देहे बर गिफ्ट है ना, गिफ्ट है नहीं आई? तेकर गिफ्ट तैयार हो गया। अरे जय करत बेचारा, देखा पैसा के। हाँ, तो आगे चिंटू बकायदा, अउ आज वह अक्ती है ना, 22 तारीख, तो मैं चिंटू ला दे देथव, मटकी तो नहीं लिया हूँ, अउ मटकी के बदला एला पैसा दे देथव। और ना गणेश भगवान, गणपति बप्पा। लक्ष्मी माता। लक्ष्मी माता। और सरस्वती माता। लक्ष्मी माता। अन्नपूर्णा माता। हाँ। लो। और ये पकड़ो, दोनों हाथ से पकड़ो पहले। ऐसे पकड़। हाँ। खुश रहो बोलो। खुश रहो बोलो। खुश रहो। अब इसको पका के खा लेना। शाम को खाना। उठा पाएगा रे? कहाँ ले जाओगे? मंदिर में। मंदिर में, मेरे पास लेके आओ, मेरे पास लेके आओ। अपनी मम्मी को दे दो इसको। नहीं, मंदिर में नहीं देते ना, मंदिर में बाबूजी और वो आपके लिए है बेटा, वो आपके लिए है, आप उसको पका के खाना। इसको फ्रूटी ले लेना, आप फ्रूटी पीते हो ना? हाँ, तो इसको फ्रूटी पी लेना, इसको अपनी मम्मी को दे दो। इसमें नहीं है बेटा, इसमें जेब नहीं है। मम्मी को उस जगह बैग में रखेगा। इसको पका के खा लेना ना। चिंटू पैसा को निकाल लिया है। देखो पैसा। क्या लोगे उससे आप? मटका लोगे, मटका? मटके से ठंडा ठंडा पानी पियोगे, है ना? बोलो ना। ठंडा पानी। उसमें कुछ रखेंगे। कुछ रखेंगे, पानी रखते हैं। हाँ, तब आओ परी, बने बने। हाँ, त बेटी बेटा हो, तुमन के भांची भांचा होही, त जतका तुहर से बन सकही, ओतका आज दान पुण्य करिहा। मरकी देहा, दार चाउर देहा, पाँच ठो आमा देहा, अउ दान करे के बाद मा पहुँचाय ल गे हो भांची भांचा मन घर, त ओकर इहाँ पानी मत पीहा ना। आज के दिन। आज के दिन दान करिहा, वही पाँव तुरंत वापस हो जाही। फिर दान करे के कोई महत्व नहीं होही। 100 झन बाम्हन एक डहर, अउ भांची भांचा एक डहर। लाइट गोल हो गया, लाइट गोल हो गया। चलो बाय बोल दो गाइस लोग को। तो एकर बर खाना निकालत हे एकर मामी ह। खाना खाए करे। हाँ जी। तार से जलत रहे, ए दे। संगवारी हो, आप मन ला अक्षय तृतीया के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। साथ म परशुराम जयंती के भी बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। अउ ईद भी हवय, त ईद के भी आप मन ला बहुत बहुत, मतलब ईद मुबारक बोलथे, बधाई भी बोल सकत हव मैं हा, है ना। त वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताओ। अपन मया दुलार अइसने बनाए रखिहा, तब आप मन हमला देवा विदा। आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ म। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।